धनिया यादव समाज के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद मिलल। अब गीत तनी होके दिया, कौन गीत सुनाई है प्रीति? प्रियंका जी है ने आई ना, एक बार छीट ना दे काहे हम तो इतना भीड़ देख के जो हुआ ही बनी कि कौन गीत सुनाई, कौन मारी जे लाग जाए। जाड़ा के एगो गीत सुना दी का, जड़वे के ठीक लगी। मेजर हो रतन चाचा जाए के नहीं रात भर है, यही में भुलवा दे। सही बात पिया प्रदेश में बाड़े, हां जी मेहरारू घर पर बाड़ी। हां अपना बोलमुआ के फोन करता रही है छोटे बाबा। ओके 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 कहतरी की रह जई रह स्वभाव बनावे है भाव बनाओ भाई। आई परी जी आ गए, आई आई बतेबे ढेर कान में है ना भाव दे। चला ना प्रियंका भी है, भाव का भाव का कीड़ा ही है। मेहरारू कहतिया की रह जई हां बाला तनी मारी रामा के चाचा हुड़का टाइप के होबा के संभार लेबो तू। अरे की रह जई हो बहरा, अरे दिवाली दशहरा चारों कोना संभरले रही हम तनी हट जा भैया। चारों कोना भांग देवे के बा। अरे भोले को तही कोनो दिनवा में बाकी, अरे कोमर में बोमर उठावे बोलो मुआ आ जई हो जाड़ा के दिनवा में। अरे कोमर में बोमर उठावे बोलो मुआ आ जई हो जाड़ा के दिनवा में। कोमर में बोमर उठावे बोलो मुआ आ जई हो जाड़ा के दिनवा में। अरे कोमर में बोमर उठावे बोलो मुआ आ जई हो जाड़ा के अरे रह जई हो बहरा दिवाली दशहरा भोले को कहीं कोनो दिनवा में। अरे रह जई हो बहरा अरे कोमर में कोमर, अरे कोमर में कोमर उठावे बोलमुआ आ जई हो जाड़ा के। अरे कोमर में सोहिया के सोना बापू, सोहिया के सोनवा के तरफ से बिहारी सिंह जी की ओर से आशीर्वाद मिलल बा। बार बार प्रणाम करो भाई हमारा विशाल सिंह जी। मेहरारू कहते हैं बड़ी भौजी बहे पछुआ साना सो भीतरी हार छेदेला। देह में लेला दोलो दोली नस नस बेधेला। देह में लेला दोलो नस नस बेधेला। अरे तोर मन के लोग कलाकारे हो का हो ना भाई कॉफी लेके आइल बा लोग। जेसीबी के ड्राइवर अरविंद जी अपना जेसीबी भी जाइए। जेसीबी के ड्राइवर अरविंद जी अपना पॉकलेट मशीन पर चल। अरे करबन के और ले ली और मार दी पाला मशीनवा में। अरे करबन के हो भौजी अरे करबन के और ले ली और मार दी पाला मशीनवा में।
जाड़ भगावे के उपाय जाए हटो लोग ना बना रहा है आरती भौजी बना रहा क्या बात है देखी अभी देरी बा अबे तेरी बर्दाश्त कर लोग तोरा जाड़ भगावे के उपाय मालूम बा ना एकला कहां नहीं खे मालूम बता देता नहीं तो लू बोला कि जबले टोमरी में डगरी में रावल ना होई जबले अतबले जखमी जीते दर जड़ भगवल ना होई छोटा पांडे जी और रविंदर पांडे जी की ओर से हजारों रुपया कि जबले टोकरी में रावल ना होई अतबले जखमी जीते दो जड़ भगवल ना होई जब बोलू राजा सट के सुतावे लसीनावा में अरे आवे लमाजा जब बोलू राजा सट के सुतावे लसीनावा में कमर में ममर अरे कमर में ममर उठावे बलमुआ बाजई हजारा के दिनवा में अरे कमर